अन बायों बायों थोने को पैरवेश अपरो राजस्थानी एड़ो तो कोई पैरवेश ही नी है। इणमें तो थे माँ रो रूप, माँ जगदम्बा रे रूप में दिख री हो। अन दवे जेड़े एड़ा जाली रा ने फाटा ने टूटा ने पैरन थे कई थोरे घर री इज्जत बधारो, आ मारे हजम में नी आवे। अन बाल, बाल है तो फूटरा, मूं कूं गूंथियोड़ा राखो, इणमें फाबो, अन थोरी बुद्धि एक जगह रही। थे तो शक्ति तो माँ दुर्गा रो रूप हो, अन थे तो बा थोरे बिनो तो शिव ही अधूरो, मूं कूं। अन आज री तारीख में जितना ही कांड हो रिया ने कोई जाति में, पूरो थोरो हाथ है माँ रो लारे। छोकरी काई करे, थाऊं असो नी, माऊं असो नी, हित जावे न काई करे, जितना कांड बण रिया है, मूं कूं इणने लारे दोषी थे माइतर हो, बीजो कोई नी है। दोषी हो थे। छोकरी कटे जा री है, स्कूल हूँ कणे आई, आज सहेली रे गी, आज अटीने गी, आज अटीने गी, चलो कोई विवाह है, तो ही मूं तो कूं माइतर हाथे जाओ, अन बा ठीक है, विवाह वे जड़े हाथे माँ, हाथे री भली मामे रे वो, बुआ रे वो, कटी विवाह वे तो माइतर भेळा रो बा, टाइम खराब है। अन मूं डेली कूं, अन थे करीब करीब तो फोन रे माथे हुणिया रा, अन थोने भली कह दूं, युवाओं थोने कह रियो हूँ, विवाह वे कोई बारला देसां री दोस्त वे तो बा हवेली पो उठ तक सीमित राखो, और घरों रे आंगणा रे मां बायों नास री है बा विवाह गोंधळों में नु दावे जेड़ा ही दोस्त है, वों रे कोई मौत है को बढ़िया न कहीं और जीव केड़ो है। हम अटे बैठा नी आपे इत्ता जणन थोरो जीव थोरे कंट्रोल में, थोरो जीव मारे कंट्रोल में नी है बा। तो थे आंगणे कीकर ला रिया हो दोस्तों? कणी विवाह वे तो हकरी गोठ जिमाओ मूं कूं, होटल में तो बढ़िया जिमाओ रा। आ दोस्ती बा, दोस्ती दोस्ती री जगह काम आई, घरों में दोस्ती काम री नी है। अने एक है धर्मेला, किन्नी मूं तो कूं बाई नी होती नी बहन, घर मूं पुन्नाई बारे काढण हारू ए धर्मेला करता था। पांच पांच छह छह बहनों बैठी न बारे जान धर्मेला कर रिया है, उन कह रियो है कई। हमें बा धर्मेलों री आड़ में बीजा काम हरू हो रिया है। आ एक घर में आवणी एक गली है धर्मेलो। मारे तो हजम बारे हो धर्मेलो, इण हारू बहनों बैठी वे धर्मेलो रो कोई जरूरी नी है बा। बहनों तो बापड़ी बैठी बिनो ओढ़नो बोलियों ने पांच पांच बर होया है। अन धर्मेलियों रे ले जा रिया 2-2 तोला होनो हो कई। मारे तो भाई रे हजम बारे हो। इण हारू बा, हाँ, किन्नी बहनों नी वे नी, तो मूं कूं कोई गरीब री कन्या लो गोद, कटी कोई मूं कूं कोई ऑब्जेक्शन नी, बढ़िया कोई मूं कूं भूखे गरीब री कन्या वे ने उन्ने परणाओ, सावे दाड़े परणाओ, बा मूं कूं जीवी जड़ दुआ दे के भगवान भलो करजो इन्नो जको मने परणाई। एड़ो काम करो कन बढ़िया यूं उड़ा क्यों रिया हो पया?